दरबार असांजे लाल मंदिर में असां हिते नेम अनुसार डेली ईंदा आहियूं। इहो ई टाइम हूंदो आहे, 2-3 ॼणा संगत में हूंदा आहियूं। जीअं असां अंदरि दरबार में एंट्री थियासीं, पंहिंजे पूजा पाठ करे रहिया हुआसीं त दरवाज़ो खड़काए असांखे। असां चयो असांजी संगत में कोई आयो आहे। जीअं दरवाज़ो खोलियो त हिननि सिधा हथियार रखिया। तकड़ि में असांखे चऊं जेको हथु वॼो मोटरसाइकिल बीठी चयो मोटरसाइकिल ॿाहिरि कढिजो। असां मोटरसाइकिल में हथु विधोसीं, पर मोटरसाइकिल में जिते हथु विधो तेसिताईं असांजे खीचनि मां जेके बि पैसा हुआ 8-12 हज़ार तक़रीबन हुया, ईअं अंदाज़ो आहे उहे हुया। मोबाइल हुई हथ में, पर मां मोबाइल पासीरी कयमि। बाक़ी जेके ॿियो सामान हुयो NIC हुया, ॿिया कागज़ जेके बि हुया पाकेट में उहे मुंहिंजा। अच्छा, घणा हथियार बंद हुया? हथियार बंद 2 हुआ। हिकु मोटरसाइकिल ते ॿाहिरि ई बीठो हुयो दरवाज़े वटि, हिकिड़ो अंदरि एंट्री थी आयो। अच्छा, हथियार छा पिस्टल हथियार या वॾा? हथियार वॾो हुयो, पर असां सुञाणो कोन कलेक्शन आहे या राइफल आहे, इहा असां न सुञाणींदा आहियूं। हथियार वॾो हुयो, सिधो जेको उन्हनि कयो मुंहिंजे मथां वॾो हथियार। हिकिड़े खे कारा कपिड़ा पातरा, रुमाल बुट अशो बदल हुयो। हिकिड़ो ॿाहिरि मोटरसाइकिल ते बीठो जेको स्टार्ट बीठी हुई मोटरसाइकिल। मां सिपाही न लाइ को मसलो थियो आहे गाड़ी का मां इन त तो गाड़ी छा हिन मंदिर जे साम्हूं पुलिस बीठी हूंदी आहे? अॻे चौकी हुई पहिरीं शूट में, हाणे टिकट हिते मंज़ूर करे ॾियो, पर पुलिस जी नाअहलीअ जे करे असां सां हे वाक़ियो ईअं सम्झो 3 दफ़ो थियो आहे हिन दरबार मां। जेकर शेवादारी शेवा न करण अचनि, छा माना हिते पाण खे फुराइण लुटाइण अचनि था। असांखे ताफ़ो ॾिनो वञे, असांखे ॿियो कुझु बि न असां पुलिस खां घुरी रहिया आहियूं। SP साहिब खे असांजी अपील आहे त असांजे हिन मंदर जे ॿाहिरां हिकिड़ी पुलिस चौकी लॻाई वञे त असां उन्हनि जा आभारी थींदासीं। मुतालबो था कयूं इहे जेका असां चोरी थी वई आहे वारदात असांखे वापसि कई वञे। हिकिड़े छोकिरे खां बीठे मोबाइल इहे ई हथियार बंद खसे करे अञा उहे FIR बि न कटराई आहे उन्हनि दीवाननि त हितां जी ॿियो वाक़ियो थियो आहे। साॻा ई माण्हू आहिनि, साॻी दौड़ू हूंदी, ॿियो को काॾां आयो हूंदो। असां पुलिस खे इहो ई था इतला ॾियूं त असांखे बराए महिरबानी इहा शइ असांखे वापसी मिलनि ऐं हिते पुलिस पिकल लॻे। वञे मंदिरनि में असां अचूं था जेको आहे सो ए पंहिंजो पाठ पूजा करण लाइ, सो महिरबानी करे असांखे जेको आहे सो तहफ़ुज़ ॾिनो वञे। पाठ पूजा करण जे हिसाब सां हिते फुरातियूं थियनि पियूं, लुट करे विया आहिनि असांजे छोकिरे को शेवादारी खां जेको आहे सो राजकुमार खां। उन खां जेको आहे सो पैसा बि फुरे विया आहिनि, मोबाइल बि फुरे विया आहिनि। हिन में मंदर में अची बेउर्मिती करे विया आहिनि। इहो असांखे जेको आहे सो महिरबानी करे इंसाफ़ खपे। असां सभिनी वस वारनि खे इल्तिजा था कयूं त असांखे वधि में वधि जेको आहे सो असांखे इंसाफ़ ॾिनो वञे। बिल्कुल ये असांजा दीवान डेली उतां जिनके कार ते फायरिंग कई हूंदी तो प्लीज मां तो हथ जोड़ियां असां हिन जो प्रोडक्शन जो बिल्कुल न त यूसुफ साहब घर दवे दो लाल खणे मां ॿुधाए छॾियो असां जो जहिड़े वक़्त बि अचनि असांखे इतला कंदा असां प्रोटोकॉल इतला इहो ई आहे त फेज़वा खां परियाले हाणे ॿुधो रोहित साहब असां खाते SSP माण्हू निकरा गुरमुख हुन SSP तूं आ नी असां न आया माण्हू आहियूं। मोबाइल बिठी आहे उन्हीं को अलावा ये जो कम है इंशाल्लाह ताला मां ये माण्हू खपन से रिकवरी भी थी माण्हू हां सर थी रिकवरी पैसा भी मिलता माण्हू